हमनी के संस्कृति, हमनी के संस्कार सदा रहे हमनी के साथ। भारत के महान ग्रंथ और काव्य सबके संपूर्ण संकलन सब्सक्राइब करें तिलक। हे वासुदेव, हम तोहरा के कवना कवना उपकार खातिर धन्यवाद दी हैं। बात है बड़का भैया, अब कौना चिंता में डूबल है? जौन राजपाट आप खोले रही, जौन सम्मान आप खोले रही, ए युद्ध के जितला के बाद वो सब आपके चरण में पड़ल है, और आप फिर भी सर झुकावले खड़ा है। हाँ बड़का भैया,
अब सिर झुकावे के ना, सिर उठावे के समय बा। अब हम लोग के गर्व के साथे सिर उठा के हस्तिनापुर में प्रवेश करे के बा, और आपके हस्तिनापुर के राज सिंहासन के शोभा बढ़ावे के बा। और हस्तिनापुर के ही का, ए युद्ध में सब राजा लोगन के परास्त करके आप पृथ्वीपति बन गए हैं। हाँ बड़का भैया, हमने के अपन अधिकार कौरव से छीन ले ले हैं। हाँ नकुल, हम लोग अपन अधिकार छीन ले ले हैं, बाकी कौरव से ना, दिवंगत भाई कर्ण से उनका अधिकार छीन ले हैं। ये आप का कहते हैं? हम ठीक कहते हैं केशव, हम जोना राज सिंहासन और जोना अधिकार खातिर लड़ ली, ओकरा पर केवल भाई कर्ण के अधिकार रहे, काहे कि राज सिंहासन पर बैठे के अधिकार खाली बड़ा भाई के होला, और हम लोग ए राज सिंहासन खातिर अपन हाथ से अपना भाई के वध कर देली। ना चाहिए हमके ई राज सिंहासन जे हमरा भाई के खून से सनाइल बा, हमे पर कबो ना बैठ सकब, कबो ना, कबो ना। हम जब आईना में अपना आप के देखी ले तो हमके अपना चेहरा से घृणा आवेला, घृणा हो गई बा अपन अस्तित्व से, हमार अंतर हमरा के आरोपी मान रहल बा, हमरा सामने अपन उंगली उठावा था कि तू राज लोभी हवा, अपना ही भाई के हत्यारा हवा, तू तू अपना स्वार्थ खातिर अपना कुल के सर्वनाश कर देला, कुल के संहार कैले बड़ा तू। भाई कर्ण हमरा खातिर श्री राम के तरह रहन, और हम भरत बन के उनका खड़ाओ के सिंहासन पर रख के उनका राज्याभिषेक के प्रतीक्षा करे के चाहत रहे, बाकी हम उनका सिंहासन और जीवन दोनों छीन ले ली। बड़का भैया, ये सब अनजाने में भइल बा, आपके एह बात पर इतना शोक और संताप ना करे के चाहिए। ये तो तू हमरा दुख के हल्का करे खातिर कहा तारा कृष्ण, बाकी सबसे बड़का न्यायाधीश जे हर मनुष्य के अंतर में होला, ऊ विवेक हमरा के बार बार पापी कह के पुकार रहल बा। मान और अपमान, हट धर्मी और धर्म के युद्ध में हमरा कारण लाखों योद्धा के वध भइल बा। कृष्ण भैया, आप कोनो पाप नहीं की कहले, बल्कि आप क्षत्रिय धर्म के पालन कहले हैं। ऐसे युद्ध में जीतल अपना राज सिंहासन पर गर्व के साथ बैठे के चाहिए। हाँ बड़का भैया, अर्जुन ठीक कह रहा बाड़ा। ना कृष्ण, जौन सिंहासन लाखों लाश पर टिकल होके ओकरा पर भला हम कैसे बैठ सकीले, ऐसे तो अच्छा बा कि हम भीख मांग के अपन जीवन बिता दी, संन्यास लेके कोनो वन में चल जाए। यदि वन में ही जाए के रहे तो 13 वर्ष के वनवास के बाद लौट के ही काहे आई। भीमसेन, वन में ही रह जाती हम लोग। हाँ हाँ बड़का भैया, ए युद्ध में वीर गति प्राप्त करे वाला लाखों योद्धा में उह बड़न जे आपके राज सिंहासन पर देखे खातिर युद्ध कैले, और यदि आप उनकर बलिदान के बेकार कर दे तो आप उनकर आत्मा के का जवाब दे। हम उस सब लोग से क्षमा मांग लेब कृष्ण, बाकी अपना ए हटीला विवेक के का जवाब दी जे हमरा के बार बार पापी कह रहल बा। विवेक विवेक विवेक, कैसन विवेक? ये विवेक वो समय कहाँ रहे
जवाब जुआ के दाव पर इंद्रप्रस्थ के लगा देले रही। भीम ही विवेक उस समय पड़ल सुतल रहे जब आप द्रौपदी के दाव पर लगा देले रही। भीम हमरा तरफ देखी बड़का भैया, हमरा अंतर में भी एगो विवेक बा। जे जुआ में द्रौपदी के दाव पर लगावते तड़प उठल रहे और वही तड़प में हम असभ्यता के अंधकार में पले वाला वो 100 के 100 अंध पुत्रन के आपन यही हाथ से परलोक पहुंचा देले रही। हमार विवेक के कारण से हमके कौनो लांछन नहीं खेते। आप आईना देख के अपने आप से मुंह छुपावेली, बाकी जब हम आईना देखेली तो गर्व से हमार सीना फूल जाला कि हम ओ अधर्मियन के नरक पहुंचा देले हैं। बड़का भैया इस संतापी विलाप छोड़ दी, आप ही तो कहले रही कि महायुद्ध सत्य धर्म न्याय और सदाचार के प्रतिष्ठा प्रदान करे खातिर कैल जा रहल बा और हम लोग सब कोई मिल के अपनी कर्तव्य अच्छा तरह से निभावले हैं। हाँ बड़का भैया, ए युद्ध के जीत के आप असत्य अत्याचार अन्याय और अधर्म के एगो महापर्व समाप्त कर दे ली। अब आपके एगो नया पर्व एगो नया युग के शुभारंभ करेगा जहां खाली सदाचार सत्य और न्याय के राज हुई। बड़का भैया आपके ही धर्म के पुनर्स्थापना करेंगे हम। यदि आप ऐसन महान कर्तव्य से अपन मुंह मोड़ लेब और वन में चल जाए तो सारा संसार एगो ऐसन वन बन जाए जहां खाली बल और शक्ति के राज हुई, निर्बल प्रजा पर अत्याचार हुई और निसहाय नारी लोग फिर से खुलेआम निर्वस्त कई गई है। जौना समाज में समाज के केवल गलत धारणा के कारण आपके बड़ भाई कर्ण के सिर झुका के जिए के पड़ल, का वह समाज के बागडोर अपना हाथ में लेके आप ओके बदलल ना चाहब। बड़का भैया इतना भीषण संहार देखला के बाद मन उदास हो गई सहज है, लेकिन ऐसा स्थिति में जे अपना मन के संतुलन के बिगड़े ना दे ओकरे के महामानव कहल जाला। आपके सामने आपके बड़का भैया कर्ण के आदर्श बा, वह एगो महान मानव रहन। कर्ण के आदर्श के श्रीराम के खड़ाव मान के उनका तरफ से राज सिंहासन संभारी, कहे कि वह यह चाहत रहन कि पूरा पृथ्वी पर आपके ही राज होके। यही से ऊ आपन बलिदान दिहलन, का आप उनकर अंतिम इच्छा के पूरा ना करब, का आप उनकर बलिदान के व्यर्थ चाहे देब। ऐसे आप अपना कर्तव्य से मुंह मत मोड़ी, हस्तिनापुर के राज सिंहासन आपके प्रतीक्षा कर रहा है, ओकरा के स्वीकार करी ओकर सम्मान करी। कर्ण के बलिदान खातिर यह सबसे बड़ श्रद्धांजलि हुई। वासुदेव कृष्ण के जय, वासुदेव कृष्ण के जय, वासुदेव कृष्ण के जय, वासुदेव कृष्ण के जय, महाराज दृष्टि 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 के जय, वासुदेव श्री कृष्ण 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 के जय, महाराज दृष्टि के जय, महाराज दृष्टि के जय, महाराज दृष्टि के जय, महाराज दृष्टि के जय। आखिर धर्म के विजय तो हो ही गई, तभे तो अधर्म पर विजय प्राप्त करे वालन के कैसन शानदार स्वागत हो रहा है दरबार में। No.
वासुदेव श्री कृष्ण के, वासुदेव श्री कृष्ण के, वासुदेव श्री कृष्ण के, वासुदेव श्री कृष्ण के, महाराज युधिष्ठिर के, महाराज युधिष्ठिर के, वासुदेव श्री कृष्ण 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 के। जी, आपन जेठ बेटा युधिष्ठिर के प्रणाम स्वीकार करें। आयुष्मान होगा, आयुष्मान होगा बेटा। प्रणाम माई गांधारी। कल्याण होखे बेटा। ऋषि भौम जी महाराज, हमार बेटा युधिष्ठिर के राज्याभिषेक तुरंत ही हो जाए के चाहिए। जय आज्ञा महाराज। आवा बेटा, राज सिंहासन ग्रहण करो। जी हाँ क्या ताज जी। वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वज्ञं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि। ली ताजी, आप अपना ही शुभ हाथ से यह राजमुकुट के बड़का भैया के माथा पर रख दी। आयुष्मान होगा, आयुष्मान होगा।
आपके ही छत्र छाया में रहल चाहिले। हमके आशीर्वाद दीही दाजी। बेटा युधिष्ठिर, तू हमके भी जीत ले ले बड़ा, हमके भी जीत ले ले बड़ा। हमारा आशीर्वाद है, तू हमेशा ही विजयी रहो। केशव, तू गुरुकुल के सच्चा साथी बना, तोहार सहायता के बिना हम पांडव लोग युद्ध जीत ही ना सकत रही। तोहारी कृपा दृष्टि हम लोग पर हमेशा ही बनल रहे। तथास्तु। कृष्णा।